मोर बर ले देना डोकरा, करवा चौथ बर सोन के नथली नवा लुगरा। तोर काय वो, नवरात्रि में नौ ठो लुगरा लेवा रहे, फिर तमाशा लगात हस। अई, मैं का तमाशा लगाहूं गा? तुहला अब्बड़ दिन जीही से उपास रहूं कहात हों। का निपोर ले मैं अब्बड़ दिन जीहूं वो, तोर रोज रोज के डिमांड के चक्कर में तुम अइसने मर जाहूं। देखत हस रोज रोज पानी गिरत हे, धान पान के ठिकाना नहीं, कहाँ लाहूं भाई मैं पैसा? त भट्ठी वाले तोला रोज फोकट में दारू देत होही, है नी? रुक तो वो धमतरहीन। अई, यहाँ दे लकर धकर कहाँ जात हस वो? बाजार जात हों काकी, गरबा पूजा के सामान खरीदे बर। त गोवर्धन पूजा तो 15 दिन बचे वो, अभी गरबा पूजा के सामान ला खरीदे कइसे करबे तें? गरबा पूजा नहीं वो, करवा चौथ, करवा चौथ के पूजा। गौ की वो धमतरहीन, तुहर शहर वाले मन के भारी चोचला है। ए वो धमतरहीन, ये करवा चौथ में का होथे वो? करवा चौथ के दिन करवा माता के पूजा करथे वो, ओ दिन उपास रथे सब माई लोगिन मन ह, अपन अपन घर वाला मन बर अब्बड़ दिन जिए से के प्रार्थना करथे। त तेहा गौंटिया काका के बहू ल जानथस का वो? वाह, वो तो मोर सहेली हरे वो काकी, हमन पउर साल एके जगह करवा चौथ के पूजन करे रहेन वो। त तोला कोनो नहीं बताया का धमतरहीन? वो तो रायपुर में रहत रहिस वो, अउ ये दे 2 महीना पहली खतम हो गे वो। रोगही दुखाही ओकर बाई ह बने पूजा नहीं करिस, तइसे लागथे करवा चौथ में। ले वो धमतरहीन जात हों मैं, जात हों महूं टूरा के ददा ला नवा लुगरा लेल कहूं करवा चौथ बर। अउ तहू मन वो दाई बहिनी दीदी मन ह, तहू मन अपन अपन बर नवा लुगरा खरीदवाहू। अउ वीडियो ह बने लागही त लाइक करहू भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर दहू। हत रे रोगहा, का होगे मोर दिमाग ला, खुशी के मारे झोला ल भी कर भुला गया। मोर बर ले देना डोकरा, करवा चौथ बर सोन के नथली नवा लुगरा। तोर काय वो, नवरात्रि में नौ ठो लुगरा लेवा रहे, फिर तमाशा लगात हस। अई, मैं का तमाशा लगाहूं गा? तुहला अब्बड़ दिन जीही से उपास रहूं कहात हों। का निपोर ले मैं अब्बड़ दिन जीहूं वो, तोर रोज रोज के डिमांड के चक्कर में तुम अइसने मर जाहूं। देखत हस रोज रोज पानी गिरत हे, धान पान के ठिकाना नहीं, कहाँ लाहूं भाई मैं पैसा? त भट्ठी वाले तोला रोज फोकट में दारू देत होही, है नी? ते ह बाहिर में बैठ के का कथा सुनत हस रे? भाग भैया, निपोर साले कहीं के। भुलाबे झन गा, ओही कोती बाजार ले पूजा के सामान ला लान लेबे। फेर का मंगात रे तोर बाई ह? कुछु नहीं दाई, वो करवा चौथ के पूजा है ना, त नवा लुगरा पहिनथों मैं, त नवा लुगरा लान लेबे बाजार ले, अइसे कहत वो। अरे बाबू, तोला कुछु लागथे कि नहीं लागे गा? अभी तो नवरात्रि नौ ठो लुगरा खरीदे रहेस का, फिर नवा लुगरा लूहूं कहत हस। अपन डौकी बर तो रोज नवा नवा लुगरा खरीदत हस, अउ अपन दाई बर एक साल होगे एक ठो चेंदरी घलोक नहीं ले हस रे। त का मिही ह झन लेबे कि बोले रहेंव का वो? मोला सुनात हस ते। ए वो, तुमन लड़ी झगड़त मत हो, भले कर्जा बोड़ी करे लगिस साले ह, लानहूं दोनों कोई बर। अउ सुन ले रागा, आज पी पा के उंडत झन आबे ते, आज पूजा पाठ के दिन हरे। त का का सामान लाना है बतायत नहीं हस वो? एक कनक रुकबे गा, मैं धमतरहीन ला पूछ के आत हूँ। जल्दी आ जाबे, विंचे कुठियात मत बैठे रहबे। अई, चाव नहीं मारत हस का वो धमतरहीन? एक ठो बात पूछे ला रहे हों, गारी त नहीं देस ते ह? वाह, गारी देख लइक होही त काबर नहीं देबो वो? मजाक करत हों, ले बता का होगे? त ये करवा चौथ के पूजा में का का सामान लागथे वो? ओ, मैं कुछ थोड़ी ज्यादा लागथे वो। पूजा रोज करथे ती सामान वामान लागथे। अउ बने नवा नवा लुगरा पहिन लेबे। अउ एक ठो चन्नी लागथे, चन्नी। ओमे वो काकी दिन भर निर्जला उपास रहे लागथे। अउ पूजा करे के बेर रात कन चंदा ल देखबे, तहने कका तोला पानी पियाही, तब तोर ते फरहार ला करबे। हत रे बैरी, कोनो पानी गिर गयो, चंदा नहीं उइस त कइसे करबो वो? हर साल तो उथे वो चंदा ह, अब ए साल नहीं उही त का करबो? नहीं उही त कइसे करहूं वो, मैं तो भूख में मर जाहूं। कुछु केस का काकी? कुछु नहीं केहूं धमतरहीन, ले बने बताए हस। त कतना बेर पूजा करहूं, मोला बला लू भाई एक कनक। हाव ले बन जाही, बने हाथ में मेहंदी वेहंदी लगवा लेबे। आगेस वो पूछ के? हाव, पूजा के सफ्फा सामान लाना है, अउ फल फूल ले आबे। ले ठीक है, मैं जात हूँ। कहाँ जात हस गा बाबू? बाजार जात हूँ, तोर दाई बर पूजा के सामान ला खरीदे बर। महूँ जाहूँ गा बाबू बाजार। तें ह कऊ खान के भारा बांधबे गा बाजार में, जा ना गाय बइला मन ला पानी वानी पिला। यहू बाबू का अंते तंते गोठियाथे गा। अरे बाजार में कोई भारा बांधही जी, ओला त खेत में बांधथे गा। तोरे मन के ठीक है गा गैया माता, खाना है हगना है। अरे बेटा छेरकू घर में हवस का रे? का होगे रे ठिकला? चल ना रे बाजार जाबो रे। त बाजार काबर जावत हस रे? अरे मोर बाबू ह सुकसी मंगा हे तेकर सेती जात हूँ। अबे ठेकला, त आज तोर दाई ह उपास नहीं है का रे? आज का हरे रे? आज का मच्छर हरे का? अबे आज करवा चौथ हरे, बाई मन ह सब अपन घर वाला मन बर उपास रथे। ये सब माई लोगिन मन ह टीवी मन ला देख देख के बिगड़त तइसे लागथे। हमर छत्तीसगढ़ में तो गा कमच्छट अउ तीजा पोरा जानथन हमन। आजकल के माई लोगिन मन ह टीवी ल देखत हे अउ नया नया अपन हिसाब से रीति रिवाज चालू करत हे। अरे चल ना रे, जल्दी बाजार चल ना रे, सुकसी सिरा जही रे। वाह यार छेरकू, बाजार तो जबरदस्त भरा है यार। कोन हरे साले अपन गाय मन ला बाजार में ढील दे हे। चल रे ठेकला, अभी कोती मार वार दिही गाय मन ह। ओदे तोर बाबू हरे का रे छेरकू, दारू भट्टी कर खड़े हे। कइसे का बाबू, भट्टी में ते का करत हस गा? तोला दाई बोले रिहिस का, पीबे ओबे झन अइसे कहिके? मोर बर नो हे बे, संगवारी मंगारिस तेकर बर लेगत हों। कदे संगवारी हरे, ओकर नाम बता तो, जाहूं ओकर घर में। ले ना बे, मैं जाके दे दूहूं ओकर घर में। ते काबर अतिक टेंशन लेत हस ते? बाजार में तुमन कुछु खाहू का, बताओ? हमन कुछु नहीं खान गा। फेर मोरो बर नवा कपड़ा लेबे तब नहीं बताओं मैं दाई ला कि ते दारू भट्टी में खड़े रहे। अब सांप के बिला में हाथ ला डाल रहे हों, अब नहीं चाबही कबे त कहाँ बनही? ठीक हे रे भाई, तहूँ ले लेबे तोर बर नवा कपड़ा। फेर तोर दाई ल मत बताबे बे, नहीं त आज करवा चौथ के दिन ही मोला मार डरही हो। ले चलो बाजार कोती, पूजा के सामान ला खरीद लेथन, तहन जाबो घर। अरे तोर चेपटी ला त लुका के रख गा, का बाजार में इसने देखात देखात घूमबे का? अरे हव रे, बने कहाथस रे। ले अब चलो पूजा के सामान ला खरीदथन। दे तो पूजा के सामान। यहू हमरो ददा एकदम लड़कच हे गा। ते चुपचाप खड़े त रह गा, मैं खरीदत हों। तोर का नाम हे नोनी? अरे रोगहा, ते मोर नाम पूछे ला हस कि पूजा के सामान खरीदे ला हस रे? ए वो भौजी, देख तो तोर टूरी ला, रोगहा भड़वा अइसे गारी देथे। ए नान चान रेमटी मुही के टूरी तोला गाली दे रहिस रे। ले गुड्डू, जल्दी बता गा, का लागही? करवा चौथ पूजा के सब्बो सामान ला दे ना वो। ये दे रे बेंदरा मुंह टूरा, पूजा के सामान ला धर। के रुपये होइस वो? 250 रुपये होइस हे। अब्बड़ महंगा लगात हो तुमन ह। धमतरी में तो 100 रुपये में मिलथे, अइसे कहात रहिस हे। त लपरहा कहीं के, धमतरी जाके नहीं ले आय रहितेस, इहाँ का मुड़ाय ला हस का? तोर सन नहीं गोठियात हों वो पकला चुंदी के टूरी। ले वो भौजी, बने ठीक ठाक रेट लगा के बता भाई, मैं ह 200 रुपये दूहूँ। ले ठीक हे गुड्डू, 200 रुपये दे दे। चलो रे टूरा हो, घर जाबो। कोन गाँव रथस वो? तोर थोथना में त रथों रोगहा कहीं के। सामान ले डरेस का, अब जा ना इहाँ ले, काबर मटमटात हस? ए वो भौजी, तोर बेटी का रोज करेला साग ला खाथे का? करू करू गोठियाथे। चल रे ठेकला, एकर मुंह में नहीं लगन। जावत हन रे छुछू मुंह के टूरी। जा ना रे लाल मुंह के बेंदरा कहीं के। ए गा बाबू, झोला बड़ भारी लगत गा, एक कनक धरबे का? वाह, किलो किलो खाथस ला कहाँ करथस? एक ठो झोला नहीं उठा सकत हस, निपोर कहीं के। ए बाबू, एक ठन बात पूछूं का गा? गारी झन देबे भाई। गारी दे के लइक होही त काबर गारी दूं, मार घलोक दूं। अब पूछ, अब का होगे? तोर चेपटी के स्वाद कइसे रथे गा? भारी करू रथे, जहर असन करू रथे रे। त बाबू, त ओमे तुमन गुड़ शक्कर मिला के पीथो का गा? चल बे लपरहा कहीं के, बिना रंग ना ढंग के गोठियात रथस। अरे टूरा, सामान मन ला तोर दाई ल दे देबे, मैं खेत कोती ला आत हूँ। हाँ गा। हत रे साले छेरकू कहीं के, मोर काम तो होबे नहीं करिस रे। तोर का काम नहीं होइस रे? अरे बाबू, मोला बाजार ले सुकसी मछरी लाय ल कहे रिहिस का? अब देख ना, हालात आ गेन हमन। अबे ते टेंशन मत ले, हमर घर रखाय हे, डोकरी दाई ल मांगत हूँ, लेग जबे। ले हमर घर में सांझ कन छोड़ देबे, त मैं जात हूँ घर। ठीक रे बेटा ठेकला, छोड़ दूहूँ सांझ कन। दाई, ए दाई, ए झोला ल धर वो, अब्बड़ गरू लागत हे। आई, यहाँ सांझ हो गई, एकर बाबू कहाँ हे गा, दिखत नहीं हे। जा त रे टूरा, खटिया ल निकाल देबे बाहिर में। हव दाई। अरे टूरा, तोर ददा कहाँ गे रे, दिखत नहीं हे? खेत डाहन गे होही चेपटी पिए बर। अरे, खेत कोती, खेत ला देखे ल गे दाई। चल ना वो काकी, पूजा के समय हो गे वो। रहा ले लेना, हमर घर तो डोकरा आय नहीं, कहाँ गे हे मुड़ाए बर ते। त ले वो काकी, ते आबे, मैं जात हूँ घर कोती। ले ठीक हे धमतरहिन, मैं आहूँ वो।